माई ॾेठी नडे खंड जे मुज़ाहिबती आज़ादी पसंदि तहरीक हुर हलचल जो हिकु अनमोल किरदारु आहे जंहिंजो हवालो हुर तहरीक जे उन जे जज़्बनि जी गुज़ार आहे जेकी हुर आपरेशन सौ ॿाएतालीह ईसवीअ खां क़ैद आहे के लोह जेलनि में त के थाणनि में बंदि हा सिध जी हिन गोरिला कहाणी जा अणगणा बाबल कैदिल जी कहाणीअ में शामिल आहिनि जेके माई डेठी सेंट्रल जेल हैदराबाद जी यादिगीरिन दौरान उनल हुर फ़क़ीरनि खे ॿुधाईंदी हुई जेके मुर्शद रहबर सुरह बादशाह जे सन ते कफ़न

ऐं तव्हां खे ज़मीन ऐं ॿिज ऐं भाण बि ॾींदासीं त हुर मुझाहिद वराणियो त असांजे सूरह बादशाह सिंध जी आज़ादी लाइ जदोजहद कई ऐं जॾहिं वतन आज़ादु थिए थो त सिंध वतन मोटी वेंदासीं हू जॾहिं हिंदुस्तान जी जेलुनि मां आज़ादु थिया त पाकिस्तान जी सरहदुनि में पाकिस्तानी फ़ौज जे तर्फ़ां गिरफ़्तार कया विया ऐं पाकिस्तान में नओं जेल मिलियो ऐं हू हु। कैदी रहिया जेंसी ताईं उणिवीह सौ चोवंजाह ईस्वी में सूरह बादशाह जी गादी बहाल थी जमात तर्फ़ां पीरसाई पागारो शाह बरदान शाह सते पागारे जे तौर ते गादी

शागिर्द अॻुवान सजाद ज़हीर हफ़ीज़ दायोब्ज़ा समेत यारहां काम्रेड साथी धारेल लुतू चाडे अॻुवाया तॾहिं बि वक़्त जे पीर सां पागारे कामरेड ॾियामाखी साथ खे अॻुवा करण जी सख़्तु मुत कंदे बिना रक़म जे बाज़याबी जो मुतालबो कयो छट सिंध जी तंहिं होर हलचल खे बहाल कयो जंहिंखे अंग्रेज़ साम्राज जिथे छॾियो हो अंग्रेज़ साम्राज सां मुहारूं अटकाईंदड़ु होर हलचल खे तमामु बहितर तरीक़े सां वेलफेयर वर्क में आणे छॾियो अंग्रेज़ साम्राज जॾहिं सिंधियुनि जे सिंध वतल ते कब्ज़ो कयो हो दौर में शहीद सिंध सालार होश मोहम्मद शीदी जी अमर शहादत का पोइ रूपलो कोहली वेहणु शुरू कई जॾहिं खंड में बग़ावतूं ॿीहर भड़कण लॻियूं त सिंध में रोज़े धड़ी मोहम्मद राशिद राशदी जी सरवाणीअ में अरिड़हं सौ पंजतालीह ईसवी खां वेहण जा सिलसिला शुरू थी विया बतौर क़ौम हिकु ॾींहुं बि अंग्रेज़नि जी गुलाबीअ खे क़बूल न कयो पहिरें ॾींहं खां आख़िरी ॾींहं ताईं साम्राजी कब्ज़ागीरी ख़िलाफ़ वतन जी आज़ादी लाइ जदोजहदहद खे जारी रखियो नेठ अंग्रेज़ खे हितां